सॼे मुल्क जीअं शाह में बि योमि आशूरु अक़ीदत ऐं एतिराम सां मल्हायो वियो जॾहिं त सिक्योरिटी जा इंतिज़ाम हिन ताईं सख़्तु कया विया हुन हवाले सां ॾिसूं था रसूल बख़्शरिंद जी हीअ रिपोर्ट मुल्क भर जीअं अॼु नवाबशाह में बि योमि आशूरा जे ॾींहं ते मातमी जलूस कढिया विया योमि आशूरा जे मौक़े ते सिक्योरिटी जा इंतिज़ाम सख़्तु कया विया सिक्योरिटी जो जाइदो वठण आर पी ओ हैदराबाद डॉक्टर जमिला अहमद ख़ान नवाबशाह पहुची सिक्योरिटी इंतामिन जो जाइज़ो वरितो डी जी इरफ़ान बलोच आर पी ओ हैदराबाद डॉक्टर जमिला अहमद ख़ान खे जलूस जे गुज़रगाहनि ऐं मजालस जे अहसास अंधनि जी पिणु विज़िट करायो सहाफ़नि सां ॻाल्हाईंदे आर पी ओ डॉक्टर जमिला अहमद डी आई जी नवाबशाह इरफ़ान बलोच जी सरबराही में नवाबशाह में मुरमल फुलप्रूफ सिक्योरिटी जे सख़्तु करण जी पिणु तारीफ़ कई ॿिए तरफ़ यम आशूरा जे मौक़े ते मरकज़ी जलूस मरकज़ी इमाम बारगाह मुर्तदा खां बरामद थियो जुलूस पंहिंजे रवायती रस्तनि सां रवां दवा हज़ारनि जे तइदाद में इज़ादारनि शिरकत कई मात्मी जलूस में इज़ादारनि जे तरफ़ां या हुसैन या हुसैन जा नारा हणंदा रहिया जुलूस प जी रूट ते ख़ारदार तारां लॻाए करे मुकमल तौर ते रोड ऐं रस्ता बंदि कया विया पुलिस जे तरफ़ खां सिकयोरिटी जा इंतज़ाम फुल प्रूफ कया विया जुलूस जी सिक्यूरिटी ॿावीह सौ पुलिस अहिलकारनि शिरकत कई ऐं हिकु सौ रेंजर अहिलकारनि शिरकत कई हिसास हंधनि ते टे सौ खां वधीक सी सी टी वी कामिरा नसबु कयूं वयूं जंहिंजे थ्रू मॉनिटरिंग जारी रही शहरनि पारां जलूस जे गुज़रगाहनि ते नंगर ऐं सबील जो वॾे तइदाद में बि इहतमामु कयो वियो कामिरामैन असदखुंवार सां गॾु रसूलब़्श रिंद बेरो चीफ न्यूज़नेट टी نواب नवाबशाह